ई याडी आज 12 दनेर पूर्वी वेती याडी निकळन चलगी। राते कंती नामदान चालू र। आब थोडा वेळ नामदान वेवाळ छ अन वर नंतर अन्नदान। संत के, भाग्यवंता घरी भजन पूजन। हा, याडी चलगी। येर लार एक दन आपण सुद्धा जाणो छ। कारण गणरायान हाक मारेल छ। सेवालाल महाराज की, तपस्वी रामराव महाराज की, कैलासवासी वसंतराव नाईक, सगुण माऊली। ए भायारी माऊली। हो, सुनील भ्या, दी भजनेर आपणेन चान्स मळो छ, वो अनुसार आपणेन बोलेर छ। सुरुवातीन जे गणरायान हाक मारेर छ, जेर शिवाय सुरुवात वेनी, वो गणरायान हाक मारा। गणराया रे हरी भजने माझो, तारी गावण्यारी ताणी लाज बचाजो, दुखियारो दुख मिटा। ए गणराया रे हरी, तारे दुखियारी, दुखियारो दुख। हो, सुनील भाऊ, काई कच? गणराया रे हरी भजने माझो, तारे गावण्यारी ताणी लाज बचाजो। हे गणराया, तोन हाक मारे छा, ई जे दुःख हमा पडो छ, ये साठवण करे छ, आणि ये जे हमा पर दुःख छ, करण कच गणराया रे हरी। वा वा। दुखियारो। ए ऋषी मुनी जपी जपी कर तारो ध्यान। हे करताणी गणराया मळो तोन मान। हे ऋषी मुनी जपी जपी कर तारो ध्यान। हे करताणी गणराया दिने तोन मान। सुंडेवाळा रे हरी भजने वा। हा। दुखियारो दुख। हो, हो। सुनील भाऊ, ऋषी मुनी जपी तपी कर तारो ध्यान, करताणी गणराया दिने तोन मान। हा, शाही शास्त्र 18 पुराणे मा गणरायारो नाम छ। हा, पहिले पाने पर ओरो नाम छ। करताणी गणराया, हम तोन हाक मारे छा। सुखदेव भाऊ चव्हाण ये सामुती 21 रुपया बहुमान मळच। धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद। हा, अंकुश सर, राहणार साखरीरा, येर सामुती सुद्धा 21 रुपया बहुमान मळच। धन्यवाद, धन्यवाद। करण कच गणराया रे हरी। हा। हे भोळे बालक तार कर अरदास, हे कार्य घडो जय मरुडी रुडी दास। सुंडेवाळा रे हरी। हा। अंदुकियारो। हे गणराया रे हरी। हा। दुखियारो। हे कोण छ मोदकेरी आवड भारी। हे उंदरे प बेसन लिदो सवारी। हे तोन मोदकेरी आवड भारी। हे उंदरे प बेसन लिदो सवारी। अंधेरीवाळा रे हरी। हा। दुखियारो। हो, हो। सुनील भाऊ, तोने मोदकेरी आवड भारी, उंदरे प बेसन लिदो सवारी। ये ढेरीवाळा रे, ये हरी भजने माजो। करण कच गणराया रे। वा। दुखियारो। हो, हो। सुनील भाऊ। हा, धनराज सवाई राठोड, ये मामी पती ये सामुती 51 रुपया बहुमान मळच। धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद। जगराम चव्हाण, ये बापू सामुती सुद्धा 21 रुपया बहुमान मळच। धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद। सुनील भाऊ, बापू नंगारा वजायेन देगो। हा? बापू देगो करण आपण वजारे छा। करण आपण वो बापूर गुण गायेर छ। आजो रे सेवा भाया, गोरू न तारो काम छ। ए डुबरी छ गोरूरी नाव, आधार तारो चावच, आधार तारो चावच। ए आजो रे सेवा भाया, गोरू न तारो काम। हा, ए डुबरी छ गोरूरी नाव, आधार तारो। हो, सुनील भाऊ, काई कच? आजो रे सेवा भाया, गोरू म तारो काम छ। ए डुबरी छ गोरूरी नाव, आधार तारो चावच, आधार तारो। ए सेवा भाया, जे गोरूर नाव कती डगमगारी हुय, ये नावेन पार लगाय सारू तारो काम छ। करण कच, आजो रे सेवा भाया, गोरू न तारो। हा। ए आधार दीनो तू रे भाया, जुरी रे राजान। ए डगमगारी ती ओरी नाव भाया लगा दीनो रे पार। ए ओरे सारू रे भाया, तारो रे काम छ। आ डुबरी छ गोरूरी नाव, आधार तारो। हे आजो रे सेवा भाया, गोरू म तारो काम छ। हे डुबरी गोरूरी नाव, आधार तारो। हो, सुनील भाऊ, आधार दीनो तू रे भाया, एक जुरी रे राजान। डगमगारी ती ओरी नाव भाया, समुद्रेम जुदी राजार नाव डगमगारी ती। वोन पार लगायवाळो सेवा भाया तू छी। जर ये गोरू नाव डगमगारी हुया, हा, तारो काम छ। करन तोन हाक मारे छा। आजो रे सेवा भाया, गोरू म तारो काम। तारो जावच। ए आधार दिनो तू रे भाया, पारी रे छोरीन। ए मरगो तो रे वोरो पति, बचा लिदो वोन जान। ए वोरे सारू रे भाया, तारो रह काम छ। हो। स्वर्गीय वच्छलाबाई येर सामुती 51 रुपया बहुमान मळच। धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद। सुनील भाऊ, काई के आधार दिनो तू रे भाया, एक पारी रे छोरीन। मरगो तो वोरो पति, तू बचा लिदो वोन जान। मु येन मर्दा करेवाळो, ई एक संत आपणो सेवा भाया वेन चलगो। हा, असे कैक संत वेन चलगे, असे कैक भोपा बणन चलगे, कैक जेलेम पडेच। पण सेवा भाया सरीको संत मळेनी अन मळेवाळ छेनी। जतेलक चांदा सूर्या अमर छ सुनील भाऊ, वो बापूरो नाम अमर छ। हा, जीवतेन मरेवेन जीवतो करेवाळो ई एक बापू छ। करन कच, आजो रे सेवा भाया, गोरू म तारो काम छ। ए आधार दिनो तू रे भाया, जंगले रे मोरेन। ए आये ते शिकारी ओरे शिकार करेन। ए ओरे सारू रे भाया, जंगलेम काम छ। हो, आधार दिनो तू रे भाया, एक जंगले रे मोरेन। आये ते शिकारी ओरे शिकार करेन। बरोबर छ सुनील भाऊ? शिकारी शिकार करेन आये ते मोरेर जीव बचायवाळो सेवा भाया छ कोनी? आपण बायलर कुकडीर कोनी बचारे बडा। ऊ का, का, का केरी छ, पण ओर कोण आपणो चाल रो कोनी। बापू, ओ मोरेर जीव बचाय सारू एक दन खोटो बोल दिनो। बरोबर छ? करन कच, आजो रे सेवा भाया, गोरून तारो काम। हो, सुनील भाऊ, मनक्या आय छ, एक दन मरण जरूर छ। हा, आयवाळो मनक्या जायवाळ छ। करन भजन कच। जलमेन आये तू जायवाळो, एक दन काळ तोन खायवाळो। ए एक दन काळ तोन खा। ए जलमेन आये तू जायवाळो, ए एक दन काळ सेन। हा। पिल्ला। हा। हो, हो। सुनील भाऊ, तू केरो छी रे मारो मारो, आद काई छेनी रे तारो। हे मनक्या खाली हात आयो छी, खाली हात जायवाळो छी। हा? संत के, अंतिम एकदा जाशील प्राण्या, माझे माझे म्हणूनी, नाही रे, नाही कुणी। हा, आता कोई केरी छेनी, एकलो आयो छी, एकलेन जाणो छ। पण आपणेन काईतरी लार उरेर छ, आचे काम करन जावू लागे। धन दौलत माडी, ई काई आयेनी। करन कच, जन्मेन आये तू जायेवाळो। हा। असेना काय वा। हा। हो, हो। बबन महाराज, ये हमार मामा समुती 21 रुपया बहुमान मळच। धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद। करन कच, ए जन्मेन आये तू जायेवाळो। वा रे। हा। ए धन दौलते लार मत लाग। हे शरीर एक दन छोड दिय साथ। हे धन दौलते लार मत लाग। हे शरीर एक दन छोड दिय साथ। से आतेर आत रे जायेवाळो। हा। वा। हो, हो। धन दौलते लार मत लाग, शरीर तारो छोड दिय साथ। हे मनक्या, एक दन ई शरीर छ कोनी तार साथ छोडन चल जावा। का लागरो छी धने लार? हा? सब मारो मारो केरो छी पण काई छेनी। सब मायारो झूठो पसारो छ। ये मायाम फसतानी मनक्या छेटी वेजारो छ। करन कच, ए जन्मेन आये तू जायेवाळो। हा, एक दन का। वा। हो, हो। मळीवी सेवा आपण आता समाप्त करा। सेवालाल महाराज की। राजाराम।